चला रे भैया बहन माँ, चला रे आयो बाबा मान। चला रे भैया बहन माँ, चला रे आयो बाबा माँ। चितरंजन गुरु बुलाते, चला रे भैया बहन माँ, चला रे आयो बाबा माँ। धर्म अपन के बचावा, समझ अपन के सजावा। धर्म अपन के बचावा, समझ अपन के सजावा। चला रे भैया बहन माँ, चितरंजन गुरु बुलाते। बहिन माँ, चितरंजन गुरु बुलाथे। सरना है टाड़ के बचावा, धर्म है टाड़ के बचावा, धर्म अपन के बचावा। चला रे भैया बहिन माँ, चितरंजन गुरु बुलाथे। चला रे भयो बाबा माँ, चितरंजन धर्म गुरु बुलाथे। एकजुट हो अब हमन धर्म डहर चला, एकजुट हो अब हमन संगे संगे चला। एकजुट हो अब हमन धर्म डहर चला, एकजुट हो अब हमन गति लखे बरा। चला रे आयो बाबा माँ, चितरंजन गुरु हमन के बुलाथे, चितरंजन गुरु हमर बुलाथे। आज नहीं जागबा तो कहिया जागबा, आज नहीं सोचबा तो कहिया सोचबा। आज नहीं जागबा तो कहिया जागबा, आज नहीं सोचबा तो कहिया सोचबा। चला रे भैया बहिन माँ, चितरंजन गुरु हमर बुलाथे। चला रे भैया बहिन माँ, चितरंजन गुरु हमर बुलाथे। समझ हमर डूबाथे, समझ हमर टूटाथे, चितरंजन गुरु बताथे, चितरंजन गुरु बताथे। चला रे भैया बहिन माँ, चितरंजन गुरु हमर बुलाथे। चला रे भैया बहिन माँ, चितरंजन गुरु हमर बुलाथे। अपन दुनिया में, अपन समाज में, चला आयो के बचाबै, धर्म आयो के बचाबै। ये दुनिया में, अपन समाज में, अपन धर्म के मनाबै, अपन आयो के बचाबै। चला रे भैया बहिन माँ, चितरंजन गुरु हमर बुलाथे। चला रे आयो बाबा माँ, चितरंजन गुरु हमर बुलाथे। गाँव गंडा सब ठिना जाए जाए के हमन के हरे जगाथे। गाँव गंडा सब ठिना जाए जाए के हमन के धर्म बताथे। सोच लेवा समझ लेवा, आज भैया मान जाएगी जावा। सोच लेवा समझ लेवा, आज बहिन मान जाएगी जावा। चला रे भैया बहिन माँ, चितरंजन गुरु हमर जगाथे। उठा रे भैया बहिन माँ, चितरंजन गुरु हमर जगाथे। उपवास आज मिला, आज पूरा हो रहा है। आज इनका उपवास कभी टूटेगा। हम लोग सरना की ओर जा रहे हैं। आज सभी लोगों को मैं बताना चाहूँगा कि सचमुच अपना धर्म महान है। एक एक लोगों को सरनामा धर्मेश आदि शक्ति आज शक्ति दे रहा है और अपने ओर बुला रहा है कि आप लोग हमारे बच्चे हो, आप हमारे बच्चे हो, आप बच्चे की तरह रहिए और हमारे नाम में हमारे छह छत्र में रह के सुख का अनुभव कीजिए। प्रकृति के स्वभाव के अनुसार अपना स्वभाव बनाते हुए आप सहज भाव से रहिए। आपका जीवन उन्नत और आपका जीवन बहुत ही अच्छा और सुंदर हो जाएगा।